एक होता है होली और दूसरा परब फग्गु। हम यहाँ पर विखंडित हो रहे हैं। आज हम नहीं जान पा रहे हैं कि होली क्या है और फग्गु क्या है। होली क्या चीज है, फग्गु क्या है, दोनों को हम एके समझ रहे हैं कि होली भी वो हमरे ही है और फग्गु वो एंग्है दिम हिके। आज हम यहाँ पर डिस्कस करने की जरूरत है। आज हमारे छोटे छोटे बच्चे हैं, आने वाली हमारी पीढ़ियां हैं, वो आज हम ही लोग कोसों दूर चले गए इस पर्व से कि होली क्या है, फगुआ क्या है। अगर किसी बुजुर्ग से पूछा जाए तो कहते हैं, "ए बाबू, दोनों पर्व हमनी के नहीं कहो, होली और फगुआ में का फर्क हो?" हम कहना चाहेंगे, एन बआ बेद्दोन का फग्गु नाम खंडदत, और जे होली बअनर, अदिन बसनर खाली ढिंगरा गुट्ठिन जमा ननर बसनर चिअनर। नम्है फग्गु नू कि सेमालिन, एरडिन, अदी मइय्याँ फिर गड़दत अदिन, बुझू चिअदत, दागदत, फिर खंडदत, फिर खोचा चिअदत। उसके बाद नू नम्है फग्गु खंडरी काली। पैरी भी की जब हमारी सुबह होती है तो हम क्या होता है, रंगों से बोथा जाते हैं, है ना? जो आज का सिचुएशन है, जो हम होली कहते हैं, वो आज का सिचुएशन है कि हम रंगों से बोथा जाते हैं। क्यों? हमको पता नहीं है कि होली और फगुआ क्या है। हमको उस चीज को जानना होगा, हमारे बच्चे को बताना होगा, हमारे आने वाली पीढ़ी को बताना पड़ेगा कि फगुआ क्या है बाबू और होली क्या है। आज किसी भी हमारे हिंदू भाई से पूछेंगे तो बताएंगे कि होली के बारे में क्या है, होलिका दहन होती है, क्यों होती है, उसको बताएंगे वो लोग। लेकिन हमारे माता पिता लोग नहीं बताएंगे कि फग्गु एन्देर गे खंडदत नाम अदिन। सोना की दी की खीरी मा तेंगदत नाम। अगर नमा गे सोना की दी खीरी तेंगोत दाकेन, अगर पैरी बीकी धुड़े ननोत दाकेन, होले नमा ख़द्दर होली मा बेचो। ईद गलती नम्है रई, नम्है समाज की गलती रई। औंगे नमा गे अपन रीति, अपन नेग, अपन चार, इदिन नमा गे अख़ना की जरूरत रई। इन्ना नाम बअदत कि बहुत हम आगे बढ़ गेली पढ़ी लिख के, लेकिन समाज कोसों दूर पीछे चल गेले है। इके के घुराई? और आइज के जे समाज के अगुआ हैं, है ना, अपने आप के धर्म गुरु कहायना, क्षमा करबा भाई मने, हम कोई धर्म से नहीं आविला, हमर कहीं पर कोई धर्म नखे, हमर तो नेग दस्तूर कल्चर ही हमर धर्म हिके। हम कोई धर्म नहीं, लेकिन आदमी, हमर आदमी जितने भी भाई हैं, अगर हम कहा हम सरना धर्म के नहीं मानी ना, तो हमर पर लाठी बरसी एखन। लेकिन भाई, हम सरना धर्म के सही में नहीं मानीला। हमर नेग दस्तूर है, रीति रिवाज है, कस्टमरी लॉ है, वो हमर धर्म हिके, उके हम मानीला। लेकिन अगर कहबा कि सरना धर्म वाला, तो हम सरना धर्म में नहीं ही। अगर जैसे सरना धर्म में गेली, तो हमर अस्तित्व खत्म है। हम इन्नी दुनिया में रहे नहीं पारब, गोड़ रखे जगह नहीं मिली। हमनी के धर्म में भटकायल, हमनी के धर्म गुरु मने, तब हम किसिम के डहर अपनात हैं। हमर पढ़ल लिखल बढ़िया बढ़िया भाई मने प्रार्थना सभा धर्म गुरु के आगे पीछे नाचेल तैयार हैं। एखन दादा कहत रहे कि मोर रजिस्ट्रेशन करा देना। पड़हा व्यवस्था कहीं पर रजिस्ट्रेशन नहीं है, कहीं पर नहीं है। एक समुद्र को आप लोग तालाब मत बनाएं। आप समुद्र में हैं, समुद्र के मछली की तरह आप कहीं भी रह सकते हैं, लेकिन आप तालाब बन के छोटे से तालाब में मत जाइए। पड़हा समुद्र है, व्यवस्था समुद्र है आपका। आप तालाब उसको मत बनाइए, रजिस्ट्रेशन मत कराइए। तो इतनी बोलकर मैं अपने वाणी को विराम देता हूँ। सभी को जय पड़हा, जय आदिवासी।